ताजमहल विश्वर आश्चर्य कृति मध्यरु अन्यतम। ताजमहल को किए कहे प्रेमर प्रतीक तो आउ किए कहे महिला हृदयर राणी, आउ किए कहे विश्वर सबुठारु सुंदर महल। मोगल बादशाह शाहजहां पत्नी मुमताज स्मृति में बनाई एही ताजमहल। 1632 मसीह शाहजहां यह निर्माण करथिले। जमुना नदी कूल थिबा ताजमहल को नहीं आपण हुए तो बहुत किछि जानिथिबे, हेले ताजमहल को नहीं आमे एमिति किछि कहिबाकू चाहूचु हुए तो आपण जानि नथिबे। ताजमहल रो गोटिए झलक पाइबाकू ओ ता आगरे छिड़ा होई फोटोटीए उठाइबाकू देश विदेश रु धाई आसी थांती लक्ष लक्ष पर्यटक। धड़ा पत्थर रे निर्मित ताजमहल रो अपरूप सौंदर्य विभोर करी दिए देखणाहारी मन। हेले आपण जानिछंती ताजमहल उपरे कोनोसी विमान उड़ान करे नाही, कारण विभिन्न सुरक्षा दृष्टि सरकार 2006 मसीह यह नो जोन भाव में घोषणा करिसेंती, जेउथिपाई एहा उपरे विमान उड़ान प्रति कटकणा रहिछि। एमिति कि ताजमहल ठारू प्राय 7 किलोमीटर पर्यंत मध्य विमान उड़ान करि परिबो नाही बोली कड़ा निर्देश मध्य रहिछि। विभिन्न सुरक्षा दृष्टि ताजमहल एक नो फ्लाई जोन। मोगल स्मारकी जमुना नदी निकटरे अवस्थित। यह निकटरे रहिछि आग्रा दुर्ग और भारतीय वायुसेना घाटी समेत अन्यान्य संवेदनशील अंचल। यह एक हाई प्रोफाइल पर्यटन स्थल, भारतर सांस्कृतिक ऐतिह्यर प्रतीक। यह आतंकवादी आक्रमणर संभाव्य लक्ष्य रही थाए। ताजमहल उपरे विमान उड़ीबा द्वारा स्मारकी को क्षति पहुंचाई पारे किंबा आखपाखर परिवेश को विचलित करि पारे, जेउथिपाई ताजमहल उपरे विमान उड़ान प्रति कटकणा रहिछि। ब्यूरो रिपोर्ट, आर्निका न्यूज।